आज काट के मुए दे तनी ए रुक का भाई के काटेला गुर्जल से कबूतर मारे, गुर्जल से कबूतर मारे, गुर्जल से कबूतर मारे, गिर गए गुर्जल से कबूतर मारे, गुर्जल से कबूतर मारे, गिर गए गुर्जल से कबूतर मारे, गिर गए गुर्जल से कबूतर। ये पगला सता में जीव आजी हो गइल बा। मुंगादी दाब के रुक, आज सब झंझटे खत्म कर तनी। आज काट के मुए दे तनी ए रुक का भाई के काटेला पगला सब जीव आजी हो गइल बा। अरे हमर संपर्क में एक डॉक्टर बन इलाज कर दिया, फोन करो तनी। हेलो डॉक्टर से नमस्ते, हम सुबह बोलत तनी राज के घरे आई एगो पागल के इलाज करे बा, हम नहीं पहुंचे रहते समय से, तो एगो भाई के हाथे पागल के हत्या हो गई। हाँ जल्दी आए। कबूतर मारे, डॉक्टर साहब आगे रेरा घर आओ हो। कबूतर मारे, कबूतर मारे, गिर गए गुर्जल से देखिए ये पागल है। गुर्जल से कबूतर मारे, गुर्जल से कबूतर मारे। मकसद इनके दिक्कत बा होई 3-4 साल से भइल बा पागल। हां 3-4 साल से पगलाई बा। खाना उन्हें टाइम से देला नहीं क्या खाना तो दिएबे करला, खइबे नहीं करेला। एकदम देखा चलो इनके बीमारी एकदम ग्रसित पड़ई। डॉक्टर साहब इनके कौन बीमारी भइल बा? इनके आसिया एंडरीफाई बीमारी हो गई बा। डॉक्टर साहब ही कौन की बीमारी निकल गई? ये बीमारी ना फोन से बतियले से होला। कबूतर मारे, ज्यादा आदमी बात करेला तो ई कुल बीमारी तबे होला। बतियात रहला ई हाँ पहिलवा रात भर बतियाई, जब रतिया के कमरा में जाए तब भुनभुनैले के आवाज दी, रात भर सुतत नहीं रहल। बस करो बस, ये बीमारी है हम समझ गए नहीं। ई कुल बीमारी आम हो गइल बा। अब ज्यादा लइकन में इहे बीमारी आवता। रात भर लइका बतियावत ना, भुनभुनात ना, आ गार्जियन ध्यान नहीं के देत। आज तू ध्यान देले रहतो तो कही भाई तार रही इतना बढ़िया सोना नहीं तार भाई पागल नहीं भई रही। एक हम ठीक कर दे, लेकिन तक मोबाइल से तक दूर रखत पड़ी। ठीक बा। ए शुभम देखो मैं दवाई के डब्बा बता तो। देखो राज, बीमारी तो इनके बहुत ज्यादा दिन से बा, लेकिन दवाई तो दे तनी 1 महीना के। ठीक बा? ठीक बा। 1 महीना के तू कंटिन्यू दवाई इनके खियावो। कबूतर मारे, और दवाई पर जब कंट्रोल होई ना, हम जरूर 1 महीना में तो से मिले भइलो। दवाई बस सुबह शाम दे दियो। ठीक हई जो दवाई बा खाली पेटे दे दियो। ठीक बा? आ एगो हई दवाई ले ला, एक तू सुतले से पहले दे देबो तो बढ़िया नींद आई। ठीक बा। आ एगो दवाई अभी फिलहाल बा नहीं बा हमारे मेडिकल पे जोड़ी है। ठीक बा? ओके जब राती में इनके सुना देबो ना, आज नरवा हमारे मेडिकल बा बा, हम फिर तो से 1 महीना के बाद मिलब। ए शुभम तो हमको छोड़ दो। कबूतर मारे, A few moments later. राज केले बारे तार भाई हो? ओका सुतल बा। आओ तो देख लिया। अब का करबो? सबसे पहले तहर शर्ट निकाल ले, तब पैंट निकाल ले,
ओकरी बाद बंडी निकाले, तब अंडरवियर निकाल के ओमे के इलास्टिक निकाल के गुर्देल बना दे, फिर कबूतर मारे। बताओ इतना कुल कहले के बाद निकलने के बाद तेरा कबूतरे लौकता। चलिए डॉक्टर साहब ई ठीक नहीं हुई। अरे हमको पता बना ठीक होई, कबू को मोबाइल दे देलो यहाँ बतिया लो तो ठीक होई। का करे जिद आ गेल तो